संदीप राजनीति तमकुरी राजकुशीनगर। कौन बाते बाते आज हो खिलले बानी जाज ए बोला ना कौन बाते बाते आज हो खिलले बानी जाज हमर मनमा गते गते कद बोली के बाते कोनो खास बतरे एही से ओठलाली लगबले बनी भट्टार कुर्मियान बतरे एही से ओठलाली लगबले बनी भट्टार कुर्मियान बतरे। संदीप राजनीति तमकुरी राजकुशीनगर। उनका में बसेला हमार जान हो हम होई धरती हवे आसमान हो उनका में बसेला हमार जान हो हम होई धरती गजरा वाला कोइले बारू पूरा जिला के तू ही हिलैले बारू हमार दिल जान या बतरे हमार अरमान या बतरे एही से बिंदिया लगबले बनी भट्टार कुर्मियान या बतरे एही से बिंदिया लगबले बनी भट्टार कुर्मियान या बतरे। संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। साइकिल पर बैठा के हमके घुमई है उ गौवा राजा जी हमार सही बनल रहनवा साइकिल पर बैठा के हमके घुमई है उ गौवा राजा जी हमार सही बनल रहनवा। सोन परदेसी सुना नीरज से कमली हो लहे लहे धीरज से हमर बलवान या बतरे हमर मुस्कान या बतरे एही से स्वागत सबरल बने भट्टार कुर्मियान या बतरे एही से मोबाइल नंबर 95 010 51 335।